प्रीतीचे पाये ज्ञानाच्यो पोळ्यो सानानाचे कोंडो मावळ्या रायाने दया केले रुपयाचे आंगडे पिदुळचे गडे रुपी लाकडाच्यो सरपळ्यो मावळ्या रायाने दया केले समरसांचे आवको जेलो लागी मागो कावळ्याचे रूप ढांगो शिरल्याचे आवको मागो दोघी जणी आज्यो सांगाता मेळो आता कात लावलो बाळाक पाळण्यानी दया जय गंभी काढ्या बाळांनी दया बळांनी पडयांचो येवसोंबी काढून दोगांयचो राज्य संघटना मेळो पडल्यांचो वरचें दोगांय राज्य सांगा तो मुखार